एमएसपी के ऊपर उनका कोई पॉजिटिविटी नजर नहीं आई किसानों की ऋण मुक्ति के ऊपर बातचीत हुई है उन्होंने उसके ऊपर भी कोई जैसे पहले की तरह कमेटी बना देंगे ऐसा कर देंगे वही बातें करते रहे लेकिन जो तो सरकार का रवैया नजर आ रहा है वो दो दिन से पहले से नजर आ रहा था चार दिन पहले से नजर आ रहा था कि देखिए एक तरफ तो बातचीत का माहौल भी बनाना चाह रहे हैं ਔਰ ਦੂਸਰੀ ਤਰਫ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਕਿ ਹਮਾਰੇ ਰਾਸਤੇ ਰੋਕਣੇ ਕੇ ਲੀਏ ਕਿਤਨੇ ਕਿਤਨੇ ਬੜੀ ਬੈਰੀਕਡੇਟਿੰਗ ਕਿਤਨੇ ਬੜੇ ਕੀਲ ਲਗਾ ਰਖੇ ਹੈ ਸਾ ਟਾਈਮ ਤਾਂ ਮੰਦੀ ਲੇਕਿਨ ਸਾਡੀ ਵੀ ਇਹ ਸੀ ਗੱਲ ਕਿ ਸਰਕਾਰ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਵੀ ਇਹ ਨਾ ਕਹੇ ਕੱਲ ਨੂੰ ਕਿ ਜੀ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸਮਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਦੇਖਿਏ ਬੈਠਕ ਮੇ ਇਹ ਬਾਤ ਸਪਸ਼ਟ ਹੋਤੀ ਰਹੀ ਹੈ ਇੱਕ ਇੱਕ ਇਸ਼ੂ ਕੇ ਉਪਰ ਚਰਚਾ ਹੋਈ ਹੈ एम एस पी के जैसे पंधेर साहब ने बताया कि एम एस पी के ऊपर उनका कोई पॉजिटिविटी नजर नहीं आई किसानों की ऋण मुक्ति के ऊपर बातचीत हुई है उन्होंने उसके ऊपर भी कोई जैसे पहले की तरह कमेटी बना देंगे ऐसा कर देंगे वही बातें करते रहे लेकिन जो हमने पूरा उनको समय दिया सरकार को कि हम शांतिपूर्वक ढंग से इस मने मसले का हल चाहते हैं लेकिन जो तो सरकार का रवैया नजर आ रहा है वो दो दिन से पहले से नजर आ रहा था चार दिन पहले से नजर आ रहा था कि देखिए एक तरफ तो बातचीत का माहौल भी बनाना चाह रहे हैं और दूसरी तरफ क्या कर रहे हैं कि हमारे रास्ते रोकने के लिए कितनी कितनी बड़ी बैरिगेटिंग कितने बड़े कील लगा रखे हैं तो उससे सरकार की मंशा जाहिर होती थी लेकिन मामला ये है कि देखिए जो सरकार ने हमारे साथ इतना बड़ा आंदोलन के दौरान कमिटमेंट किया कि एमएसपी की गारंटी का कानून देंगे और उससे पहले हमें 2018 में इन्होंने लिखित में दिया कि डॉक्टर स्वामीनाथन की रिपोर्ट लागू करेंगे और इन्होंने अलग अलग भाषणों में ये कहा कि किसानों की ऋण मुक्ति करेंगे अगर उससे कमिटमेंट करने के बाद भी सरकार सीरियस नहीं है तो फिर ये आंदोलन है जो वो आगे बढ़ेगा हाँ मैंने वही बात कही है क्या? क्या? कल 10 बजे से पहले पहले हम आपस में जितनी चर्चाएं हुई हैं यहाँ देखिए एक बहुत बड़ा फोरम है सभी को अपने अपने फोरमो के अंदर ये बात बतानी पड़ेगी ना सभी साथियों को कि भाई ये मामला ये हुआ है तो जो सभी साथी फैसला लेंगे लेकिन ये जरूर है कि कल 10 बजे आगे बढ़ेंगे कोई मीटिंग दिया जी किसान नहीं अजय साढ़े नाल कोई मीटिंग नहीं है ਦੇ ਆਪਾਂ ਪਪਾ ਗੱਲਬਾਤ ਲਈ ਪੋਜਿਟਿਵ ਰਹੀਏ ਦੇਖੋ ਪੋਜਿਟਿਵ ਦੱਸ ਕਿਹੜੇ ਮੁੱਦੇ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਪਣੀ ਹੈ ਰੇੜਕਾ ਕਿਹੜੀ ਮੰਗਾਂ ਤੇ ਸੀ ਮੇਨ ਕੈਪੈਸਿਟੀ ਮੈਂ ਐਮਐਸਐਮਐਸਬੀ ਗਰੰਟੀ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਤੇ ਵੀ ਸਰਕਾਰ ਦੀ ਸਹਿਮਤੀ ਨਹੀਂ ਹੈ ਉਸ ਤੇ ਵੀ ਕਮੇਟੀ ਚਾਹਤੀ ਹੈ ਰੇਨ ਮੁਕਤੀ ਪਰ ਵੀ ਮਤਲਬ ਉਹ ਕਮੇਟੀ ਮੇ ਲਾਣਾ ਚਾ ਰਹੇ ਹਨ ਔਰ ਡਾਕਟਰ ਸੁਮਿੰਦਰਨ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਕੇ ਮਾਮਲੇ ਤੇ ਵੀ ਉਹ ਕਮੇਟੀ ਮੇ ਲਾਣਾ ਚਾ ਰਹੇ ਹਨ ਅਰੇ ਭਾਈ ਹਮਨੇ ਹਮਾਰੇ ਇਹ ਜਾਣ ਕੇ ਆਪ ਕੀ ਹੀ ਕਮੇਟੀਆਂ ਨੇ ਫੈਸਲਾ ਦਿਆ ਹੋਇਆ ਹੈ डॉक्टर स्वामीनाथन कमीशन ने फैसला दिया हुआ है उसको लागू करना है और अगली बात है कि आप ही के मौजूदा प्रधानमंत्री जिस समय गुजरात के मुख्यमंत्री थे उन्होंने ये उन्हीं के, के चेयरमैनशिप के नीचे जब वो कंज्यूमर अफेयर कमेटी के चेयरमैन थे उन्हीं के अगुवाई में बनी हुई कमेटी का ये फैसला है कि एमएसपी की गारंटी का कानून दिया जाए अगर ये है ਤੋ ਹੁਣ ਅਬ ਨਈ ਕਮੇਟੀ ਕੀ ਕਿਆ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਅਬ ਤੋ ਉਸਕੋ ਘੋਸ਼ਣਾ ਕਰਨੇ ਕੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਅਗਰ ਸਰਕਾਰ ਉਸ ਘੋਸ਼ਣਾ ਕੋ ਕਰਕੇ ਲਈ ਵੀ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਹੈ ਯਾਨੀ ਟਾਈਮ ਟਪਾਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੇਵਲ ਟਾਈਮ ਟਪਾਨ ਹਾਂ ਟਾਈਮ ਟਪਾਨ ਦੀ ਲੇਕਿਨ ਸਾਡੀ ਵੀ ਇਹ ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਸਰਕਾਰ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਵੀ ਇਹ ਨਾ ਕਹੇ ਕੱਲ ਨੂੰ ਕਿ ਜੀ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸਮਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਿਯਤ ਦੇਖ ਰਹੇ ਸੀ ਸਮਾਂ ਦਿੱਤਾ ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਸਾਡੀ ਮਜਬੂਰੀ ਹੈ ਕਿ ਸਾਨੂੰ ਉੱਡੇ ਹੁਣ ਤੇਲੀ ਜਾਣਾ ਪਊਗਾ ਜਾਣਾ ਪੈਣਾ